राकेश भाई, इब तो तबीयत में सुधार है आपके, तो के नाम लिया करे भाई, आप इनका ख्याल रखा करो, हल्का फुल्का खाणा दिया करो या सेब साब जूस जास दिया करो। ठीक सै डॉक्टर साहब। ठीक है जी। कल नै आके एक बार और देख जाइयो। हाँ, ठीक है जी। राकेश रे। मौसी। हाँ बेटा, ठीक सै के? बढ़िया मौसी। राकेश, ठीक सै? अरे, पट्टी पुट्टी क्यूकर धर राखी सिर के? हाँ, बुखार चढ़ गया था। अच्छा, कोई बात ना, हो जाएगा ठीक, माँ आ गई ना, ठीक हो जाएगा। मौसी। अरे। अच्छा, राम राम मौसी। राम राम भाई, राम राम। बैठण दे मन्नै। अरे मन्नै के बेरा, मेरै न्यू बेचैनी सी लाग रही। सच्चे बुखार हो रही सै, मन्नै के बेरा न्यू बेचैनी लाग रही। पाणी ला दूँ मौसी तेरे खातिर? देख तो। बहुत दिन में गेड़ा मारे मौसी। अरे। समधी भी नींद कोनी आई सारी रात। राकेश कै चालणा, राकेश कै चालणा। अच्छा। घणे दिन हो जाए ना तन्नै देखे, जद न्यू लाग जा बेचैनी। तमने मैं संभाल्या कोनी मौसी। अरे, इब माँ आ गी ना, इब कई दिन आड़े रहूँ मेरे बेटे धोरै। मेरी माँ जाए पाछे। और ये मन्नै के बेरा, मेरा बेटा इतना दुखी है। इब तो डटोगी ना मौसी 5-4 हाँ दिन? बेटा, तू ठीक नहीं होगा इतना मैं उरे रहूंगी। अच्छा। हाँ। फिर तो ठीक सै मौसी। और सेवा करिए भाई की। ठीक हो जाएगा तू। संदीप भाई, बैठ जाओ ना। बैठा है, मार बैठ जाऊंगा। किमे खाया पिया सै के? ये लागी रहे अभी सारा दिन। हाँ, लागी तो रहे ले। फिर बड्डा स्याणा का फर्क तो सै, बालक सै। तो थमे हो मौसी। ना, मैं समझा दूंगी। सेवा करेगी तेरी, ठीक सै। सेवा फुल करे है बेचारी, सारा दिन लागी रहे। अरे सेवा तो बहू करे है, फिर मेरा भी तो जी सै। मेरी भाण छोड़ के चली गई, मैं भी अपणे बेटे नै अपणे हाथां तै नहीं रोटी खुआ ली, तन्नै मेरे के सबर आवै सै, हैं? सही है मौसी। और तू ठीक दाऊं, हांडण फिरण लाग जाएगा, रोटी टुक्का दाऊं खाणा जा, जिब ताईं आड़े ही सूं। पानी ले लो। ले ले भाई पानी। देखे मैं के सूख गयो जमा ए। और माड़ा हो गया छोरा। हैं? इब धमका धमका खुआई करूंगी इसने। बहू ने तो तू कह दे मैं कोनी खाऊं, तू खा कोनी किमे तो यो माँ। हाँ, मन्ने नाट के देखिए तू। फिर देख, और मोटा हो जाएगा, रोटी खुआऊंगी धक्का कर करके जी। ठीक सै, कर ले आराम, है। ठीक है, थम भी कर लो आराम। और रोटी राटी खा लो, हैं? हाँ, ठीक सै, चाय पानी बनवा लिया। ठीक। तू भी पियोगा ना चाय म्हारे गेल? पी लें। हाँ, ठीक सै। ये के करे है? माँ, गोली दे के आऊँ ना। ले, मैं दे आऊंगी। मैं दे दूंगी माँ, क्यों दुखी ए, मैं दे दूंगी, तू और काम कर ले। ठीक सै माँ। मैं भी तो आ रही सूं, मैं भी अपने हाथ तै खुआ दूं दवाई को दिन तो छोरा। चलो, ठीक सै। राकेश बेटा। हाँ, मौसी। हाँ, ले दवाई ले। ले पकड़। बेरा ना कितने दिन और खानी पड़ेंगी गोली? हो जाएगा ठीक। लिखण के कोई टल नहीं है बेटा। और फिर मैं रही, चिंता क्यों करे है? थारा तो भरोसा सै। हाँ, तो ठीक हो जाए, इतने माड़े हूँ। हैं? लो, चल। वा के करे थी? वो फोन फान आ रहा था उसकी माँ का। अच्छा, हाँ। बात तो कम ही करया करती। आ गया होगा, ले, सौ बात हो माँ बेटी है। ठीक सै, दवाई ले ली ना? मैं रोटी और ले आऊँ तेरी खातर। रोटी थम क्यों बनाओ, वा बना देगी। अरे मन्ने बनाई तो उसने बनाई तो एक ही बात सै। एक बात तो क्यों है, वा के करेगी फिर? कह दूंगी मैं, आप बना देगी वा। ठीक सै, कह दियो। जे बात कर दी तो मैं बना दूंगी, मेरा के घटेगा बता? ना घटै तो कोनी, फिर भी वा बना फिर मेरे बेटा खातर मैं इतना भी कोनी कर सकती। बस तो मेरे धोरे बैठी रहा करो मौसी। हाँ, मैं रोटी घलवा ल्याऊँ। ठीक सै। पो दी होगी तो निका पो ल्याऊंगी। एक मौसी भी माँ की ढाल ख्याल रखै मेरा। सुनो के, मैं न्यू पूछूं थी, माँ जूस ल्या दूँ अक रोटी ल्या दूँ? इब टाइम है रोटियां का? रोटी तो मौसी ने खुआ दी मेरे ते। मौसी ने खुआ दी? तो तेरी तो बाट देख ली। ठीक सै ना, जब मौसी का भी जी राजी हो जाए अपने बेटे की सेवा करके। जब तै मौसी आई है ना, तू कामचोर हो ली है। किसी बात करो, सारा काम तो मैं करूँ हूँ। करे है तू। ताता ना होवै, इब न्यू बता दे, जूस ल्या दूँ, रोटी तो खा ली। मैं किमे कोनी ल्यूँ। जा तू कर ले फोन पर बात, जा। किसके फोन पे बात? अरे कित्ते कर ले, जा। माँ का फोन कोनी रहा? मेरी माँ का तो फोन ना आया। तो कोई ना, और किमे काम कर ले, जा। जा, मन्ने आराम करने दे। ठीक सै। भाई यार, लपोसे लगाण खातर। मौसी है तो जिवा सकै है भाई, इसके भरोसे तो के जीवांगे। अपनी गम नै गधा बाप बनाणा पड़े करे। माँ, तू बना ले, मेरा तो यार एक मिनट भी जी को लगे। अरे मेरे कान सुन, इस तै फालतू बढ़िया जगह किते पावै कोनी रहण नै। ओड़े तो तू सब क्यांहे का आग लगाया है। मैं तो अपना ठिकाना बनाने की सोचूं सूं और तू भाजण की सोचे। कड़े जागा? कै दिन होया ब्याह? कै दिन होया, न्यू बता। छठा दिन सै। के कर दिया भाई न्यारा? अरे खेत में फसल बोवनी, वा भी 6 महीने में पाकै सै, और तू तो वो आंदे। और लो दो कोई डेरा भी कोनी माँ, किसे बाबू धोरै एकाधी चिलम की घूंट मार आवां ना, मन्ने ठेका पाया आड़ै किते भी। यही तो बीमारी सै, तन्ने तो नशे पत्यां बिना तो तेरा टाइम पास नशा कोनी। पीते बिना कोनी रह जावे माँ। हाँ, तेरी तो लैटरिन भी कोनी उतरे बीड़ी पिए बिना। बता दी, शाम ताईं मन्ने अगर 500-400 रुपया नहीं मिला तो मैं आड़ै बिल्कुल भी कोनी रहूँ। तो इसी मैं मिल में कोनी लाग रही, रुपये मैं दुआ दूंगी राकेश पे। रुपया पकड़े रुपया। तू जी टिकाए रख। एक तो आदमी नै न्यू कह गिट ले रोटी, अर एक आदमी न्यू कह आजा रोटी खा ले, कितना फर्क हो गया? नो, मेरे मन्ने रुपया चाहिए। घणा उबलदी ना फेंके, अर मारूंगी रपटा, आड़े पड़े रो बोल बला। माँ, दिमाग खराब तो करे ना ने। ओ हो हो हो। ठीक सै, मुट्ठी में चीज ले रही, टंट लाण की सोचा, 500-400 में देख की भर तू। 850 रुपये की तो बोतल आ, हर 300-400 रुपया खाण नै चाहिए। अरे, 500 रुपया में तो अध होया वो। इसका मतलब 1000 रुपये हो जी तेरी सांझ हो। जिद्दे कहूँ मैं। अच्छा, ऐसे ऐसे कम कर दे। किसी बात करे माँ, एकदम बंदा ला दूंगा मैं। और कान द्यांगे भी कान हो सै। आराम तै बोल थोड़ा सा, वो बहू सुन लेगी ना तो आधी रात नै काढ देगी। किमे खाण पीण नै कोनी मिला ना, 10 रुपया मिले, ऊपर तो न्यू कह, अस तो बोले, अस तो बोले। माँ कोनी रह जा। सिर खा लिया मेरा। तू ल्याके दे के पीसा और खून पी लिया, खाण पीण और के खाओ पीओगा? तू पीसा ल्याके दे के। डटेगा, मैं जाऊँ राकेश धोरै। आड़े बैठे रहिए, हालण की जरूरत कोनी। के देखा इसमें तू? देख, मनीता हरिद्वार हांडण जा रही सै, तू मन्ने कित्ते मत लेके जाइए। अरे बावली, एक बार ठीक तो हो जाने दे मन्ने, फिर तन्ने मंसूरी लेके चलूंगा। वो पता भिवानी के दर्शन तो करवा दे। भिवानी में के देखण नै, किमे सै तो कोनी। ई गाम में सै देखण नै, और वो भी घर की चौखट की मैं, है ना? कोई बात नहीं, इनका चिंता ना करें। केदारनाथ ले चलूं तन्ने? कद चालें? हैं? एक मिनट, उड़ै तो वा सुनामी सी नहीं आ रही थी, मैं ना जांदी। कोनी जा? मैं ना जाती। बस ठीक सै, फिर अपना चार दीवारी में रह तू। फिर ना, बाबूजी बन के आ गया, इब के पारेगा? मौसी। आपका सामान भी लेके कोनी चाल रही। के हो गया मौसी? अरे के हो गया? संदीप सै नै। हाँ। मैंने कहा, मखा तेरे सामान घाल ले, तेरे लत्ते जुत्ते, 5-7 दिन में लाग जाएंगे उड़ै, और फालतू भी लाग जा। के बात होगी? के एक जोड़ी लतड़ियां की ले रहा सै, बोल्या धोऊं उसनै पहर ल्यूं, मन्नै और ड्रेस लेणी सै, और जूते लेणे सै, चप्पली पहर के रहा है, पीसे भी कोनी ल्याया, नहीं घाल के। कै रुपये का है, कै रुपये आ जाएंगे? कै रुपये वो तो 5000 वाली लिया हुआ है। तो लिया होगा 200-300 रुपये ही। अरे बतेरे 500 तो एक जोड़ी चप्पलियां की लिया होगा, दो लोअर लिया होगा, एक टी शर्ट लिया होगा, बतेरी। इतना मांग सै। पूजा, 1000 रुपये लिए। ठीक सै। अरे आँख फूट रही थी उसकी, लेके क्यों नहीं गए? चल ले। कोई बात कोनी, नू ना करया करो तुम। लो। सारी हाण शर्मिंदी करे जाए छोरा नै। न्यू कोनी आपके लतड़े लेके चलना। लो 500 दे दियो उसने। 500 सै? ना, 1000। 1000 सै। 1000, 1000, 1000, हाँ। सारे दे दूं? दे दो इबे, इतना में आऊंगे। 500 रुपया में क्या होता? फिर और किमे कह देगा, या चीज भूल कोई बात कोनी, फिर यो कित जावैगा तो। आदत पड़ै न्यू टब्बर नै ना सारियां। और चिंता ना करा करो मौसी। अरे चिंता मन्नै तो तेरी सै, उसकी घणी सै। अरे पीसे की कोई बात कोनी, ले लिया करो, बेखौफ हो गए थम। ठीक सै भाई। मौसी आप नू नहीं मांग लो पीसे आराम तै, बता के इसे आ रहे हो। ले। ये और दे दे माँ। ले, तू के मानै है? 1000 रुपया इसमें को मानना। 1000 रुपये थोड़े के, सारा दिन कुंडी ढोनी, उसने भी 500 रुपये मिले। ये मेरे पे कुंडी गिरवाओगी माँ तू? ना, कागज कतरवाऊंगी तेरे पे। कौन? आ टेम तै आ जाइए, और सुणे ना, एक कुर्ती ले आइए, झूठ बोल के ले आई, जो खाडर लतड़े कोनी घाल के ले आया। मैं एक संडो ले आऊंगा माँ। अरे मैं न्यू कहूँ, एक कुर्ता है वो। हाँ, तन्नै बेरो कोनी, देखिए तू। बेरा तो मन्नै कोई नहीं बेटा, जिस बात का तन्नै बेरा उसका मन्नै कोनी बेरा, और मैं जो करना चाहूँ उसका तन्नै कोनी बेरा। संदीप भाई, अरे उरे ना। के है माँ? अरे कड़ै जागा इसने लेके? धुलेड़ी एजेंसी में लाग जा, न्यू सै पोछा मारणो आर तमा। आड़ै पोछा पोछा मारण खातिर राख राखे इसने दोई। चुप राख ले जुबान तेरी तो। राख ले। क्या तत्तर डटा कोनी नहीं। के सै बता? मेरी भी सुन लिया कर कदे। डेढ़ा बोलेगा मेरे ते। न्यू कहूँ सूं, इसने मोटरसाइकिल में ले जा और घणा तेल फूक के ना आइए। और मेरा एक काम कर, जे मेरे तो कहे तो चलेगा नहीं, तो पोचा तेरा आगे लोग मारेंगे। आगी समझ में? बताओ तो बता दे तावली, मेरे पर डटे कोन जा रहे हो। ओ हो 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 हो। डट्या कोन जा, पांच चार नौकर लगा के मरे हैं तेरे बाबू। 100 रुपया पाइयो चून चुबारा रसोई, 100 रुपया मोल लेण नै हो रही है। ओ हो हो, और पट्टा खरीद के दे। सवा घंटो आड़ै घाम में खड़े और कालो करे ही तू मन्नै। रहण दे नूरजहां बेगम, पकड़िए 100 रुपये। और जैसा काम कहूँ ना, वा दवाई लेणी सै। समझ गया? सही। हाँ। और तावला आ जाइए, सांझे रोटी खाण तै पहला। चले जाने दे। ना, मैं तो पैरां का जेवड़ा बांध रखा सै, मेरा रोक्या डट जाएगा तू। हेलो, मैं तो नू कहूँ थी माँ, कई दिन हो गए घर आए, देख जांदे एक बै। अच्छा, चलो, आपने टाइम कोन्या तो मैं आ जाऊंगी। ठीक सै, चलो, इब आई मैं थोड़ी देर में। राकेश है। ओहो हो। मौसी। हाँ बेटा। किस तरह पसीना पसीना हो रहा? अरे थोड़े कासण पड़े थे, एक गाड़ी वो मांज के आई सूं भाई। एक गाड़ी? और वो किधर जा रही है? बेरा कोनी, वो बर्तन आधा में छोड़ के न, न्यू बोली, आऊँ हूँ मैं। फोन पे बात करे थी किस तै? फोन पे बात करे थी किस तै? कई बार होगी उसने तो गई ना, तने कोनी कही गई? ना, मन्ने तो देखी कोनी, कई देर होगी। कमाल है भाई, मैं गिर का हूँ म्हारे घर के, बेरा नहीं वो तो बहुत बार होगी। मैं तो महले भीतर आ गई होगी, रोटी खाई है, रोटी खा ली। भाई, इस बहू का तो बाहर ने ध्यान बहुत रहे सै। एक बात तो सै भाई राकेश, बुरा ना मान जाइए, देख। के? बहू का सुभाव तो ठीक सै। सुभाव तो ठीक सै, सुभाव में के हो रहा है? अरे मतलब चाल चलन है। ना, चाल चलन ठीक सै उसका, कोई खराब कोनी। भाई, फिर मेरी नजरिया में किमे गलती होगी ले। के बात होगी? साफ साफ बताओ ना मौसी। बात के, न्यू कह थी मन्ने तेरे ते मिलना है, कई दिन हो गए आए। अरे ले तन्ने टेम नहीं सै तो मैं आ जाऊंगी। किस फोन पे? हाँ, फोन पे किसे तै बात बूत करया करे। बात किस तै करे है? तो तू फोन फान चेक करे के उसका दे? फोन चेक तो के करां नू? अरे भाई, लुगाई पैर की जूती हो सै, पैर में सुथरी लागे, सिर पे कोन धरया करे। फिर थमने कौन समझावै? आजकल तो भाई छोटनी माँ ए पाछे बडनी ने कौन पूछे। अब फिर मैं क्यों कहूँ भाई, मैं तो बिगानी सूं। बेगानी क्यों हो थम? 10 दिन और रह जाऊँ, के बेरा भी मन्ने ताड़ दे घर तै। नू किस तरह ताड़ दे, किसकी हिम्मत सै नू? फिर बेटा मैं के तेरी माँ सूं, कह they knew कही तेरी मौसी सै, को राखूं। मौसी, थम माँ तै कम कोनी, ठीक है? मैं बीमार था, थमने मेरी कितनी देखभाल करी है। अरे बेटा, या बात मैं सोचूं सूं, तू सोचे सै, वा क्यों सोचेगी? ये बात ना करया करो जाण जूण की कदे भी। तो इब तू न्यू बता, कितनी बार होगी उसने गई ने, अर तन्ने बतागी? जे अपनी सोचे है तो मैं न्यू नहीं थी, पर ने जांदी मन्ने न्यू कह जे मैं जा के आऊँ। जिसने खड़्या आदमी नहीं दिखे, उसने पड़्या के दिखेगा। बाकी तेरी समझ सै भाई, रोटी ले दूँ तेरी खातर? मन्ने भूख कोनी, थम खा लो। मैं तेरी चिंता बहुत करूँ हूँ बेटा। बेरा है मौसी मन्ने। अर मैं जिब्बे न्यू सोचूं हूँ, अक इसका कोई कोनी मेरे सिवा, छोरा घर न उजड़ जा। थम खा लो। तू खाओगा तो खाऊंगी, नहीं मैं तो को खाऊंगी मैं। खा लो, मन्ने तो भूख कोनी मौसी। आ जाण दे उसने, कदे पोके ना गई हो, तो देखी भी कोनी रसोई में, देखूं सूं। खिचड़ी तो बना तो राखी सै छोरे खातर। बेटा, खुआऊं तो कितने खिचड़ी। न्यू देख, आग में घी गेर दिया, इब तो सीख दिखाण की मुश्किल सै। बस कदे न कदे वा भी दिखा दूंगी। अर फिर इस खिचड़ी में घी घाल घाल मैं खाणी है। तू अपने मौज ले अर रोज ले। आ गई? आ गई। कित गई थी? कित ना, बस याड़े तै ए गई थी। आरती कड़े? याड़े तै ए गई थी। के हो गया आज न्यू शक शक सा क्यूकर बोलै है? कितनी देर होगी तन्ने? देर तो लागे गई, बाहर जावां तो देर तो लागे जा है। तू साची साची बता दे, कड़े गई थी? साची साची के बता दूं, बताण लाग रही, याड़े तै ए गई थी। मौसी ने कितनी देर होगी बेचारी ने काम करदी ने, तू बर्तन तू मांजदी ना, तू मेरी बीमारी का फायदा ठाण लग रही है के? मैं बर्तन ना मांज? तेरा घर का काम करण में नीत कोन्या कती भी। किसी बात करो हो, मौसी 2 दिन की आई और ना आप न्यू कहो वा काम करे, और मैं करया करती उसका कुछ नहीं। अरे तू थी कड़े, तू साची क्यों कोनी बताण लाग रही? तो मन्ने न्यू तो बता, तू थी कड़े? मैं तो साची ए कहूँ हूँ। अरे इतने ठाडू क्यों बोलो हो? मौसी सुनेगी, के सोचेगी? मौसी मौसी नहीं, सब सुनेंगे, ठीक सै? के सुनेंगे? बता, मन्ने कुछ करया हो, मैं गलती में हो जब तो सुनूं भी। तन्ने मेरी इज्जत का मजाक उड़ा दिया, ठीक है? मन्ने करया के है? आप के बोलण लाग रहे हो? कि मैं तन्ने के बताऊं, मेरा दिमाग खराब हो। राकेश। मौसी। हाँ, के जोर जोर तै बोलो भाई, रोले कोन करे करे तू, सारी हाण गरम ना रहे कर, बीमार तो बेटा हूँ तू। मैं रोले कोनी करता, इसके कारनामे के बताऊं मौसी थमने मैं। या इस तै न्यू पूछो ना कित थी, बतांदी क्यां तै कोनी? बता देगी फिर भाई, घणा गल में कोनी घले करे। अर तू भी, बेबे पूजा, किते जाओ जिद कह के जाए करे, बिना ए कहे चल दे तू। कितनी बार होगी, मन्ने इतने कासण मांजे सै, अर रोटी भी कोनी पोगी, तू खिचड़ी बनागी। माँ, खिचड़ी तो मैं ई खातर बना गई थी, अर कासण तो मैं मांज के जा रही हूँ। मन्ने है ना खिचड़ी तै कोई मतलब कोनी, मन्ने न्यू बता दे, तू कड़े काला मुंह करवा के आई है? न्यू के बताओ भाई, कसूर वाला आदमी को न्यू कहा मैं कसूर करया हूँ। मुंह कोन दिखा गया इसका? आ लुगाई आदमी बीमार हो ना, जिद सिंगरण ने जी कोन करे उसका। अर तेरे तो मुंह का तो लाली कोनी उतरे। भाई तौबा, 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 हम तो, म्हारा जमाने में तो यो फंड था कोनी। मन में न्यू सोचदी होगी तो पड़्या रहेगा बीमार, हैं? उन खेत की मूली सै, जिबे बता के कोन जावे, नहीं तो न्यू तो सोचे है अक भाई पाछे तो आदमी बीमार है, पाणी मांग ले भाई, और किमे खाण ने जी कर जा। बाहर न गई सै तो न्यू पूछ के जा सकती, किमे ल्याणा सै के? इसने के मतलब है मेरे ते? हाँ, या बात तो सही है। मेरा तो लहू बळन है भाई, मैं क्यों कहूँ? फिर या न्यू कहेगी, मौसी काल आई थी, मैं तो बिगानी सूं ना। तुम बिगानी क्यां तै हो? मौसी, बात तो तन्ने बेगाना आली ए कर दी। देख ले भाई। यो छोह में हो रहा है, तू तो समझा सके है। देख ले, मैं तन्ने यो उल्टा ही मेरे ऊपर गेर दिया। अरे तू स्यामी बोल रहा है, हैं? देख ले। छण मैं स्यामी ना बोलती। और रही सिंगरन की बात, आज तक इन्ने ना टोकी मैं। हाँ, यो क्यों टोका था, इसने के दिखाओ। तन्ने ना शर्म तार के धर दी कती। और मेरी आंखां के चली जा तू। अरे देख ले, मन्ने भी मेरी बात तो सुन लो, मेरी गलती या तो तू मन्ने बता दे, कड़े गई थी। मन्ने तो कदे बेगाना कोनी समझा बेटा, और देख ले। चुप हो मौसी, खड़ी हो ले अड़े तै, खड़ी होके चली जा अड़े तै। मैं भी तेरे के चली जांगे भाई। ना, न्यू ना करे मौसी। मन्ने तो कदे दूसरा घर कोनी समझा। ना। मन्ने तो तेरे में अर संदीप में कदे फर्क कोनी समझा। देख, बहू न्यू कैसे बेगानी। भाई, तेरे को मेरा बेटा बहू के पैर तले किमे न किमे आ रहा है। हाँ, बाहर की हवा लाग जाए नहीं। मैं देखूंगा। हाँ, दुनिया साची कहा करे कि घर की तो खांड भी करकरी लागे, चोरी का गुड़ वो भी मीठा लागे। मैं देखूं इसके पैर के तले क्या आ रहा है। बस चुप हो जा ना मौसी। ले भाई, तू कह तो मैं कोनी रोऊं। रोटी खा ली थी? मैं तो कोई रोटी खाई नहीं, तन्ने खाई कोनी, मैं क्या न पलोतने खाऊं थी। हो रहे हैं, मेरे लिए तो डांगर हांड रहे हैं, मन्ने बेरा है। तुम खा लो रोटी, खा लो ना मौसी। संदीप ना रे? वो बाहर ने जा रहा था, कहूँ थी मैं उस दिन, तेरी भाभी बेरा कोनी कड़े जा रही। ले भाई संदीप, न्यू सोच तेरे अच्छे दिन आण लाग रहे हैं। हाँ माँ। आग में घी गेरना शुरू कर दिया है। कर दिया काम? इब तो घणी गई अर थोड़ी रही। दो तीन बार तो दे दी वा दवाई, अर दो बार की और रह रही है। तेरे हाथ में बात सै भाई माँ, चाहे तू एक बार में दे दे वा सारी दवाई। अरे तू देखता जा बावला भाई। बेरा ना पाट जा। बेरा पाटे जाओ। अच्छा, ये काम थे तो थारे? हमने के करया हमने? सारी सुन ली मन्ने, तमने माड़ी सी भी शर्म ना आई। माँ तो है तने, और तू तो कलियारी लकड़ी। डट जा, इब बताऊं हूँ ने। तू क्या बताओगी? और बताओ तो जब की ना, जब तेरा विश्वास करदा हो। शर्म कर ले माड़ी मोटी, माँ करके भरोसा कर रहा है वो। और तू, तू तो डाण लकड़ी, एक घर तो डाण भी छोड़ दिया करे, तने अपने घर में छेद कर दिए। अच्छा, घर में छेद करने फोड़ दिया मन्ने। उस तै भी भूंडा काम कर दिया तने ते, हम न्यारे पड़वा दिए। अरे तू ना मारण की भी सोचा है। देख माँ क्यूकर चबर चबर बोल रहा है। राबड़ी न्यू का मन्ने दांत खा लियो। हैं, अपने में खोट है। हाँ, न्यू कोन मेरे को घोल के पी जाएगा। सुन सुन कोन्या, थारे ढंग भी सारे देख लिए मन्ने। जो तू दवाई दिया करती ना, वा सारी बदल दी मन्ने। तू तो उन्हें आज मारण की सोचे थी, पर मन्ने होण कोन्या दिया। अच्छा। न्यू का अच्छे दिन आऊंगे। माँ, मेरी किस्मत ऐसी है, इसका मतलब म्हारी सारी मेहनत खराब गई। अरे नू कुकर चली जाओगी, इसका कहे तो सारी मेहनत खराब गई। इब देख तू मेरा नजारा। राकेश रे! बुला ले। ए राकेश है! राकेश है! अरे राकेश, छोड़ दे ना तू। राकेश रे! देखो कितनी चिल्ला रही है, देख ले। क्या हो गया? देखिए। माँ, चल, चल माँ, ना तू चल, खड़ी हो ले तू। मेरी घेटी भी चली। तू खड़ी हो ले तू। चली जाओ। ना, ना, खड़ी हो ले। घेटी भी चली तू आज। पागल हो गया, आपने मेरा भरोसा कोनी। मारेगी जान से मैं कोनी। माँ, खड़ी हो ले तू आड़े। मन्ने कुछ कोनी करा, आप इसके फंडा पे मत जाओ। देख ले के फंड करे तुम, देखी कोनी के। अरे बेशरम लुगाई, मन्ने मेरी आँखां देख्या है बे। देखिए, देखिए, देख राकेश, निशान, निशान देखिए। बेटा, तेरा घर तने मुबारक हो, मैं माँ, तू बस रहने दे। कित जाओगा? बैठ। ना, ना भाई, किसी हाल में कोनी यार। मौसी, आड़े बैठ तू। मरे मैं दो टुकड़े खाना की, तेरे में मेरा मन था ज्यादा। मन्ने न्यू कोन मेरा, मेरी जान की दुश्मन बन जाएगी। इब तो शर्मा ले, इब तो झूठ मत बोल। चुप हो जा बिल्कुल। देख ले भाई। जबान ना काटे। मैं शर्मा जाऊं। मौसी, थम कित्ते कोन जाओ। इस घर तो जाओगी ना, तो या जाओगी। अरे मेरी खातर क्यों जाना, मैं तो दो दिन की सूं। बेटा। बेटा, उठ। मैं इनको गेट आउट हो लिया तै। मौसी, मौसी। हाँ, बेटा। देख ले। मौसी। पानी पीऊंगी रे भाई। हाँ, पेट में दर्द हो गया। अरे, क्या हो गया? चल। तू भीतर चल। चल मौसी। आज इस माणस नै मेरा भी भरोसा कोनी, पर के करूं, मैं तो इसनै इस हालत में भी ना छोड़ सकती। इनका भरोसा कोनी, ये के कर देंगे इस गेला। इनका तो कुछ ना जावै, मेरा सब किमे खंड जाएगा। कोई राह मन्नै देखणा पड़ेगा इब। माँ, वो कागज ले दूँ। कागज ले दूँ रे। ये देखा, वो डट, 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 को बार की बात सै। डट जा। आड़ै धरी है। आड़ै एक और डट जा, कागज लिया। माँ, ले आओ ना कागज। अरे बाहर नै लिया, दवाई बाहर हवा में देवांगे। अरे दे दो रे। अरे बाहर नै लिया भाई। चल तो। अरे बाहर ना आना है। अरे दवाई ला माँ। अरे ल्या रे इन्हें बाहर नै। दवाई इतने। ऐसे दवाई यार। ये दे। साइन कर इस पे। यो के करा संदीप? अरे मर्दा, मर्दा धर्म का काम कर दे, मरे पा तेरा जमीन के काम आवैगी? बैठा रह जमीन? अरे तेरी जमीन सारी मेरे नाम करे, तू साइन करिए। मैं कद करूं तेरे जमीन नाम? अरे तू तावळा कर दे ना। लुगाई जीवंदा देखणा चाहो कोनी। साइन करे। ऐसे। मेरी लुगाई नै? ओए, मन्नै साइन कर तू ये। के करे हो? पूछा? अरे, देख रहा, तन्नै शर्म कोनी आवे? के करवाओ था यो? के यो? ये अरे, बेशरम, तन्नै शर्म कोनी आवे? जबरदस्ती साइन करवाण लाग रहे थे जमीन के। अरे आंटी, तू भी डूब गई। तेरे के मारूं, तू तो मेरा माँ कान की सही बे। ना शर्म कोनी आवता ना? मन्नै तो इनकी असलियत पहला तै ही बेरा थी। मैं तो तन्नै जब की बताणा चाहूं थी, पर मेरी सुणै जब ना। असलियत? असलियत के? ये तन्नै धीमा जहर देण लाग रहे थे रोज घोल घोल के दवाइयां के नाम पे। माँ, के करे सै? ए, दूध गरम करया राकेश खातर। ले, मन्नै दे दे, मैं दे दूंगी। दे आऊंगी मैं। ना, कोई बात ना, मैं दे दूंगी। क्यों दुखी हो रहा है? इसी इसी मौसी हो ना, फिर तो बस लिया ढूंढ। और उस दिन मैं वो ही दिखाण गई थी डॉक्टर नै, और इसके आगे तो मैं ये बात खोलना ना चाहूँ थी कि मैं डॉक्टर धोरै गई। ओहो। देख के लिख रहा है इसमें, देख। आवै किमे समझ में? के धोखा करण लाग रहे तेरे साथ? अरे मौसी। और तू इन पै आँख मींच के विश्वास करे है? अरे मौसी, तन्नै शर्म कोनी आई थोड़ी बहुत भी? तेरा तो बेटा, माफ कर दे मन्नै गलती। मौसी, मैं तो तन्नै माँ कहा करता, हैं? और तू मेरे गेल यो काम। बेटा, मैं लालच में आ गई थी, माफ कर दे बेटी। माफी तो तन्नै थाने में ही मिलेगी, मेरे बस की कोन्या। माफी तो हम देवांगे। और थारे बरग्यां नै देख के ना, लोग भी विश्वास कोनी करेंगे नु आगे। बता, कौन विश्वास करेगा आपकी मौसी पे? बेटा, मन्नै माफ कर दे, मैं बेटा के लालच में आके ना यो काम करण लग गई। ये तेरे माफी के लायक काम सै के? तड़कै नू तो तू मर्डर कर दे किसे का, किस किस तै माफी मांगेगी? गलती हो गई जी। साहब, आप ले जाओ इन्नै म्हारी आंखां आगे तै। चल, बैठ। चल, ताई आगे नै, आगे नै हो ले। सीधा मुंह चालो ना, और किमे जुगाड़ करूं थारा। चल। स्याणी, तू भी मन्नै माफ कर दे। मन्नै भी अनजान आदमी पे भरोसा करके, और बेरा कोनी तेरे ते के के कही है, के के शक करया मन्नै तेरे पे। कर दे माफ मन्नै। कोई बात कोनी स्याणा, ये चीज तो होंदी जांदी रह्या करै। तन्नै तो मैं घर तै काढ दी, पर मैं के पीछा छोड़ू हूँ, सात फेरे लेकर आ रही हूँ, अर इबे छह जन्म रह रहे हैं। विजयराज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ से भाई सारयां नै राम राम। जैसा कि आपने स्टोरी देख ली, स्टोरी के अंदर एक मौसी ने विश्वासघात करया है। लालच इतना करो जितना के आटा में नमक समावे। लालच, घणा लालच भी नाड़ कटवा दिया करे। जिस तरह के आज मैं एक भाण के बेटे का घर उजाड़न पे मजबूर होगी और मेरा बेटा एक नशेड़ी, सटेरी, जुआरी, उसकी खातर मैं दूसरे घर का नाश करण पे चाल पड़ी। तो पहले अपना घर सुधारो, बाद में दूसरे घर ने देखो। दूसरे घर ने भी उजाड़न की कोशिश ना करो, बसाण की कोशिश करो। मौसी का है, भाण का है, वो भी अपना है, जेठ का है, वो भी पेट का है। तो पहले अपने घर ने सुधारो, दूसरे ने पाछे देख्या करो। जय हरियाणा, जय हरियाणवी।